प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की। वाह, थोड़ा आवाज के साथ जयकारा लगाओ। जयकारा में कोई कंजूसी नहीं होना चाहिए। ये तो परमपिता परमात्मा के जयकारा हरे, जेकर लिए हमन जयकारा लगाबो, जयकारा फिर से रिटर्न हमर मन करा दे। थोड़ा आवाज के साथ जयकारा हो, बोल सियावर रामचंद्र की। वाह, वाह, वाह। ए डहन के आवाज तो खूब हे, लगत हे मन चमका के आगे, मतलब भोजन करके आगे लगत हे। ए डहर के आवाज थोड़ा कमजोर लगत हे। दाई मन से निवेदन हे, बहन जी मन से, थोड़ा आवाज के साथ जयकारा हो। बोलिए जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोलिए जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। वाह भाई वाह, बड़ा सुंदर बात हे। इही ल कथे मया, है ना? भगवान शंकर जी महाराज रामायण में कहे हे का, अरे राम ही केवल प्रेम पियारा, और जान लेहु सो जाननहारा। ओ भगवान ला मया करो, ओ परमात्मा ला मया करो, जे परमात्मा ये संसार में हमन ला मनखे बना के भेजे हे ना। अब ओकरे सन मया करे बर ये मनखे तन मिले हे। भगवान शंकर जी महाराज किहिस, राम ही केवल प्रेम प्यारा, जान लेहु सो जाननहारा। ओ भगवान ला मया करे बर ही ये 3 दिन के आयोजन करे हो आप मन। के दिन के आयोजन? 3 दिन। साल भर में कतका दिन होथे? 365। अब वो 365 दिन में 362 दिन काम करो अउ 3 दिन कम से कम भगवान के नाम जपो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, बिल्कुल तन मन धन से, बिल्कुल मन लगा के भगवान के कथा सुनो, भगवान सन मया करो। लेकिन हमर मन के मया हे ना, ये दुनिया वाला मन बर कतेक जोरदार रथे। हाँ, ये दुनिया के बनाने वाला मन ला हमन मया नहीं करन, ये दुनिया वाला मन सन मया करथन। टेम्पररी मया हे, भगवान सन मया हे ते। तो वो भगवान सन ऐसे मया करो, जैसे ध्रुव महाराज भगवान ला प्रेम करिस, भक्त प्रहलाद भगवान ला प्रेम करिस, मीराबाई भगवान ला प्रेम करिस, सबरी मैया भगवान ला प्रेम करिस। तेकर सेती भगवान शंकर जी किहिस, राम ही केवल प्रेम प्यारा। भगवान ला प्रेम प्रिय हे। त कइसना प्रेम? अरे प्रेम करिस प्रहलाद ह, त बरत आगी बुझा गे, अउ रोम नी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। अइसने प्रेम करो। अरे प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो सहर हा, अउ देखइया मन देखते रहि गे, अमृत हो गे जहर हा। ओला कथे प्रेम। हमन भगवान ला मया करथन, लेकिन वइसना मया नहीं करन। अपन परिवार ला कतेक जोरदार मया करथे आजकल आदमी मन हा। वह दाई अपन बेटी ल कहत रथे, मैं तोल बड़ मया करथों हीरा, अउ तीजा बर जल्दी आ जाबे बेटी, टेलीफोन में। ओती ल बेटी घलो कहाथे, महूं तोल बड़ मया करथों मम्मी, बैलेंस कटत हे, रखत हों कहाथे। देखत हव, नानमुन मया हे। वह भैया मन अपन बहिनी मन ला कहत रथे, मैं तोल बड़ मया करथों दीदी, राखी तिहार के दिन जल्दी आ जाबे बहिनी, कहत रथो नहीं? हैं? वह बाप मन बेटा ल कहत रथे, मैं तोल बड़ मया करथों रे लल्ला, फटफटी ल धीर लगा के चलाय कर, कहूं कर जाके झपा जाबे त अलकरहा हो जाय। कतेक मया हे। वह डोकरी दाई मन बबा ल कहत रथे, हाँ, मैं तोल बड़ मया करथों डोकरा, मैं तोल बड़ मया करथों डोकरा, मोरो बर मया राखे रबे। ले, खलखल ले दांत टूट गे हे, पटवा डोरी असन चुंदी पाक गे हे, खटिया जा कहाथे अउ नदिया आ कहाथे। ते अपन डोकरा ल का कहाथे, मैं तोल बड़ मया। एक आध दिन कोनो भगवान के मंदिर में जाके कहे हन का, मैं तोल बड़ मया करथों राम जी, मैं तोल बड़ मया करथों कन्हैया, अउ मोरो बर मया राखे रबे दयालु। कहेन का एक आध झन? नी कहे। त वो भगवान सन मया करो। भगवान शंकर जी महाराज किहिस, हरि व्यापक सर्वत्र समाना, और प्रेम ते प्रगट होई मैं जाना। प्रेम कर लो परमात्मा ला, तहन परमात्मा तुहर मन जगह प्रगट हो जही। बोल सियावर रामचंद्र की। सबला ताली बजा के जोरदार भजन करना हे, है ना? आप मन के पावन धरा धाम के का नाम? का नाम? बम्हनी। कतेक जोरदार बात हे। आज तुंहर गांव बम्हनी नो हे, आज तो तुंहर पावन धरा धाम अयोध्यापुरी बन गे, राम नगरी बन गे हे। अउ राम नगरी के जतेक भक्त जन हे, देवी स्वरूप हमर दाई मन ला, भक्त वत्सल भगवान राम जी के कथा सुनइया, हमर भगवान राम जी के कथा सुनइया भक्त मन ला, आयोजक समिति संचालक महोदय, आप सब्बो भक्त मन ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार के डहार ले सादर सत सत नमन हे, संत राम शरण के डहार ले सादर प्रणाम हे। एक बार हाथ ऊपर करके जयकारा लगा दो, बोलिए जय जय गुरुदेव, जय जय श्री राम, जय जय श्री राम। ताली बजा के भजन करना हे, फिर कथा की ओर चलबो, ठीक हे? सबके हाथ में ताली हो, काकरो हाथ ठेलहा मत रहा, चिंता मत करो, ऑफर आ गे न गा, है ना? तो ताली सबला बजाना हे। बोल सियावर रामचंद्र की। ताल कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। बोलिए राधे राधे। राधे। काल कौली वाला मेरा यार है, काल कौली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ, मेरे मन का मोहन तो दिलदार है, काल कौली वाला मेरा यार है, काल कौली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ, मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा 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 दिलदार है। जय हो। काल कौली वाला मेरा यार है, यार है। काल कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ, मेरे मन का मोहन तो दिलदार है। मोर मुकुट सिर गल बनमाला, केसर तिलक लगाता है। केसर तिलक लगाता है, केसर तिलक लगाता है। ओ मोर मुकुट सिर गल बनमाला, केसर तिलक लगाता है। केसर तिलक लगाता है, केसर तिलक लगाता है। भक्तों को दुख आन पड़े तो दौड़े दौड़े आता है। भक्तों को दुख आन पड़े तो दौड़े दौड़े आता है, दौड़े दौड़े आता है, दौड़े दौड़े आता है। बोलिए राधे राधे। राधे राधे। लेकिन अतेक काबर कांटा मारत हो? मैं देखत हों इहां ले, ताली कइसे बजात हे, जानो मनो कइसे बरत हो पथे का। अइसे जमात एकदम धीर लगा। कोनो कोनो त अइसे दू ठन अंगरी ले अइसे ठीकी लड़ात हे, ठीकी। ये ताली बजइया का अइसे ठीकी लड़इया। एक आध दू झन मन, कोन ह बजाही अभी? जानो मनो लइका सेकत हे का? ताली अतका पन ला ताली कथे भाई। बोला बढ़ाबे, बेस बढ़ाबे अउ थोड़ा इको। श्री माइक मास्टर जी, आवाज बढ़ा थोड़ा बेस अउ इको ला। ताली जोरदार बजाना है भाई, कांटा नहीं मारना है, है ना? हाथ ऊपर करके बड़े प्रेम से बोलिए जय जय सिया राम। जय जय। काल कौली वाला मेरा यार है, यार है। काल कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ, मेरे मन का तो दिलदार है। वाह वाह, थोड़ा और जोर से। काल कौली वाला मेरा यार है। यार है। इको दे ना, इको। काल कौली वाला मेरा यार है। यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ, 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 मेरे मन का मोहन तो दिलदार है। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। अब आप मन ला बता देथों मैं, हाँ, ईमान से जे एकदम मगन होके ताली बजाइस होही भगवान के भजन में, दिल से ताली बजाइस होही मगन होके, भगवान राम जरूर ओला दिख गिस होही, दर्शन हो गिस होही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। काबर भगवान शंकर जी के वाणी कभी झूठ नहीं हो सके। भगवान शंकर जी कहे हे ना, हरि व्यापक सर्वत्र समाना और प्रेम ते प्रगट होई मैं जाना। जे आदमी भगवान ला प्रेम करथे, भगवान ओला दिखी जाथे। हाँ, गदगद मन से, एकदम खुशी से। अब भगवान के कथा में एकदम खुश होके बैठना चाहिए, एकदम मगन होके बैठना चाहिए, मुस्कुराते रहो। त कई झन कइसे बैठे रहिथे, जानो मानो मनमाने मार खा का हे का, तुम कब आओगे वाला स्टाइल में, उसने बैठे के नो हे, एकदम खुश होके बैठ जाओ। भगवान के कथा हे ना, ये संसार में सब कुछ मिल सकथे, लेकिन भगवान के कथा मिलना बड़ा मुश्किल हे। अब ये आयोजन ला आपके गांव के सियान मन काबर करे? कलयुग में केवल दुए ठन चीज हे जे जीव ला भवसागर से पार कर सकथे। कलयुग तरन उपाय न कोई, और राम भजन रामायण दोई। केवल राम के भजन और रामायण, ये दुए ठन उपाय हे जे ये जीव ल भवसागर पार कर सकथे। अब भगवान शंकर जी महाराज किहिस रामई केवल प्रेम प्यारा, भगवान ला प्रेम करो। लेकिन भगवान का किहिस राम जी हा, मोहे छल छिद्र कपट नहीं भावा, अउ निर्मल मन जन ही मोहे पावा। मोला छल छिद्र बढ़िया नहीं लागे, त का बढ़िया लागथे? निर्मल मन। निर्मल माने? निर्मल माने उज्जर, साफ सुथरा, निष्कपट। जेकर मन उज्जर हे, उही आदमी भगवान ला बढ़िया लागथे। त मन ला कइसे उजराबे, ले बताओ? नहीं गा, एला कइसे उजराबो कहत हे। एला उजराए के ही साधन हे मन ला। ये मन मइला गे हे, काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्षा, जलन, द्वेष, झूठ, कपट, छल, छिद्र, ये सब जाके मन में भर गे, मन मइला गे, एला कइसे उजराबो कहत हे। जादे हाथ गोड़ मन में मइल भर रथे, तेला तो भिड़े रथे एतवार के दिन, आज संडे है, आज संडे है। अतक बड़ बड़ खपरैल। ईमान से मैं कई झन के कुआं पार में देखेंव, अतक बड़ बड़ खपरैल। वो खपरैल में अइसे लगरही नहीं, एकदम प्यार से सब मइल ला खलखल ले निकाल डारथे। एमे के मइल ला कइसे निकालबे, खपरैल ला थोरे गोंद डारबे, हे नहीं? कपड़ा मइला गे तेकर बर तो कंपनी वाला मन निरमा भेज दे, washing powder Nirma, washing powder Nirma. Nirma ल घोर अउ कपड़ा ल बोर, चार घांव छोपिया तहन खलखल ले उज्जर। शरीर मइला गे हे तेकर बर लाइफबॉय, निरमा, सेंटा, लक्स, कंपनी वाला मन निकाल दे। खूबसूरती का क्या राज है। एक झन छोकरी टेलीविजन में देखात लक्स इंटरनेशनल, खलखल ले नहा के आ जा। अउ ते अउ टीन कराही खाना बनात बनात करिया जाथे, तेकर बर घलो निकाल दे हे का, विम बार बर्तन को करे दर्पण। लेकिन मोर दाई ददा हो, ये मन मइला हे तेकर बर कहीं निकाले हे का? चल दाई, हमर मन मइला गे हे, दू ठन चिक शैम्पू ल घोर के पी लेथन। अइसे कही का, ले बता। चल तोर मन मइला गे हे डोकरा, दू ठन लाइफबॉय साबुन ल खा, अइसे कबे? मन के उज्जर करे बर ही आप मन के पावन धरा धाम में मोर दाई ददा हो, इहाँ गांव के सियान मन बड़ा जोरदार आयोजन रखे हे, 3 दिन के राम कथा, 3 दिन के रामायण। एकरे कथा ला सुनबे भगवान के, तभे मन उजराही अउ भगवान के चरण में प्रेम होही। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। तेकर सेती महादेव भगवान जी कैलाश पर्वत में बइठ के दिन अउ रात का करत हे? राम जी के नाम जपत हे। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के, कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के, कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के, कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के, धुनी लगाए माड़ी मोर टोर के, भोला राम जपे तैं आँखी मूंद के। धुनी लगाए माड़ी मोड़ के, भोला राम जपे तैं आँखी मूंद के। ओ धुनी लगाए माड़ी मोड़ के, बाबा राम जपे तैं आँखी मूंद के। धुनी लगाए माड़ी मोड़ के, बाबा राम जपे तैं आँखी मूंद के। जय हो। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोड़ के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोड़ के। ए सन्ना नन्ना मोर नन्ना हो भैया। नन्ना नन्ना मोर नन्ना हो भैया। सन्ना नन्ना मोर नन्ना हो राजा। सन्ना नन्ना मोर नन्ना हो राजा। सन्ना नन्ना मोर नन्ना हो भैया। सन्ना नन्ना मोर नन्ना हो भैया। ए सन्ना नन्ना मोर नन्ना हो राजा। सन्ना नन्ना मोर नन्ना हो भैया। सन्ना नन्ना मोर नन्ना हो राजा। बोल भोलेनाथ भगवान की। जय हो। भगवान शंकर जी के संदेश हे ये रामायण, राम राम रटते रहो। काबर? ये शरीर काय दाई ददा हो, ये माटी के खिलौना हे, भगवान बना दे हे माटी के खिलौना। जइसे आप मन मार्केट जाथो, बाजार जाथो, लइका मन बर खिलौना लेथो ना, चाबी वाला खिलौना, मोम के, प्लास्टिक वाला, चाबी भरा हे तब तक खिलौना चलत हे, चाबी बंद, खिलौना बंद। वइसने भगवान के ये खिलौना हे, ये शरीर हा। अरे जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना ही चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना। भगवान चाबी भर दे हे। का चाबी? श्वास रूपी चाबी। जब तक श्वास चलत हे, तब तक ये शरीर चलत हे। श्वास बंद हो जही, शरीर रूपी खिलौना बंद हो जही, बेकार हो जही। ओकर से पहिली भगवान राम जी के भजन कर लो। भगवान शंकर जी महाराज की श्वास श्वास में नाम जपो, वृथा श्वास मत खो। अरे ना जाने इस श्वास का कब आवागमन न हो, बोल सियावर रामचंद्र की। जय। पता नहीं ये श्वास कब बंद हो, है ना? तेकर सेती भगवान कथे, हर पल में भगवान के नाम जपत रहो। आज हमन भगवान के नाम बोले बर लजावत हन। पहिली के आदमी मन घर ले निकले ना, जेला देखे तेला जय राम भैया, ओला देखती जय राम कका, ओला देखती जय राम बबा, जय राम भांचा, जय राम ममा। जेला नइ चिन्हे तहू तक ला देख के जय राम गो। कहाय धुन नइ कहाय? कहाय। दाई मन घलो पारा परोस में बदे रहय, सीताराम गंगा जल, सीताराम दावना, सीताराम महाप्रसाद, सीताराम जंवारा, सीताराम गोधूली, काबर बदे रहय? केवल भगवान के नाम ल बोले बर। आजकल वहू बंद हो, आजकल ये नान नान लइका मन बदे काकरो सन लेत बताओ। बंद, बंद मत करो। भगवान शंकर जी के संदेश हे, हर पल, हर समय, हर श्वास में वो परमात्मा के नाम लेना चाहिए। बोलिए सतगुरुदेव भगवान की। हाँ? अरे कहीं नहीं, कम से कम सुते के बेर हे राम कहि ले, उठे के बेर हे राम कहि ले। काबर? एक बार भी हम राम जी के नाम लेथन, त अन्य देवी देवता के 1000 नाम के बराबर एक राम जी के नाम। सहस्त्र नाम ततुल्यम श्री राम नाम वरानने। 1000 नाम के बराबर भगवान के नाम हे। अउ सुते के बेर राम राम कबे त हो बहुत हे गा। पहिली के सियान मन हे राम कहे बिना चद्दर ला ढांके नहीं। हाँ? नींद लागत हे त चद्दर ला कब ढांक दिस? जब भगवान के नाव ला ले लेतिस त, हे राम, अइसे कतिस नहीं, तभे ओ ह चद्दर ला मुड़ी म ढांके, अउ नींद उमच गे त हे राम, अइसे कतिस, तभे ओ चद्दर ला निकाले। आजकल उसने चलत हे, आऊं, अइसे कहिस गा, 8 घंटा बर राइट हो गयो, 8 घंटा बर ओम शांति। अउ नींद उमच गे, त चद्दर भीतरी ले ओहा हे राम नी कहे, चद्दर भीतरी ले चिल्लाही, चाहा। ओकर घर वाली जान डरथे, चल हमर पड़वा उठ गया, चाहा डबका के लेगे लागी। सुत उठ के राम कबे तेकर ले बड़े तपस्या नहीं हे, अउ सुत उठ के चाहा कबे तेकर ले बड़े समस्या नहीं हे, नी सोच के देख लो। अउ सुत उठ के राम केहे ल छोड़ के चाहा कहाथे, पड़वा नो हे त काय? ते भी चिल्ला दे भैया, चद्दर भीतरी चाहा। कतका समस्या तेल बिचारी मने मन जानथे। हैं? जाके देखथे डब्बा म शक्कर नहीं हे, समस्या बढ़ गे। पर्स ल देखथे पैसा नहीं हे, समस्या बढ़िस। दुकान में जाके देखथे तारा नहीं खुले हे। त वो दुकान वाला आथे, तारा ल खोलथे, त चाय शक्कर ल तौल के देथे, त बिचारी मन धर के घर आथे, बखरी डहन जाके झिटका लकड़ी लान के चूल्हा म धरा के आगी बारथे। त गंजी म चाय शक्कर पानी अदरक ल कुचर के डार के ओला डबकाथे फूंक फूंक के, त डबका के कप में छान के ढारथे, त लेके ओ पड़वा के मुंह लथे। हाय मैडम, गुड मॉर्निंग कहात उठथे, कतका समस्या सोच के देख लो। अतेक समस्या ल हमन जीवन के धर के बइठे हन, त समस्या ला त्याग दो अउ भगवान राम जी के नाम के तपस्या, जेला आप मन बड़ा सुंदर ढंग से अपन खून पसीना के कमाई ला एकत्रित करके थोड़ा थोड़ा दान करके आयोजन ला रखे हो दाई ददा हो, तो बड़ा सुंदर जोरदार तपस्या हे भगवान राम जी के नाम, जे कलयुग रूपी भवसागर ले पार करे बर सुंदर हमर लिए काफी हे। बोलिए सियावर रामचंद्र की। तो आप सब ला बड़ा ही सुंदर ढंग से कथा प्रसंग में जोड़े के प्रयास करबो, है ना? ओकर पहिली आप मन ला प्यारा से भजन अउ ताली बजा के सब ला, है ना? गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हे गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे, राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलिए सच्चिदानंद भगवान राम की। भगवान राम जी लखन लाल जी ला बड़ा जोरदार ज्ञान भक्ति वैराग्य के बात बतात हे। भगवान राम अर्थात ज्ञान के स्वरूप अउ लक्ष्मण अर्थात वैराग्य के स्वरूप। भगवान राम जी अपन छोटे भाई ला ज्ञान भक्ति वैराग्य के बात बताइस। कथे लक्ष्मण जी, बचन कर्म मन मोर गति, भजन करहु निष्काम, तिनके हृदय कमल महु, सदा करहु विश्राम। भगवान राम कथे लक्ष्मण, जेन भक्त हा वचन से, कर्म से अउ मन से मोर शरण में आ जथे, मोर भक्ति करथे, मोर भजन करथे, हे लक्ष्मण, वो भी निष्काम भाव से, तब का करथों मैं हा ओकर लिए किहिस, तिनके हृदय कमल महु, ओकर हृदय कमल में मैं हा सदा के लिए विश्राम करथों किहिस। बोलिए सियावर रामचंद्र की। देखो, केवल एक दोहा के दो लाइन हा हमर जीवन ला संवार सकथे। भगवान राम कतेक सुंदर बात बोलिस। हमन भगवान के भक्ति करथन, लेकिन निष्काम भावना से नी करन, इही हमर मन के गलती हो जाथे। हमेशा निष्काम भाव से भगवान के भक्ति करना चाहिए, ये धर्म शास्त्र बतावत हे। हमन तो हर कामना लेके भगवान के भजन करथन, भगवान के मंदिर जाते साथ नरियल ला चघाए नी रहन, भगवान कर मांग डारथन। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। हाँ, भगवान मोरे दे काम ला कर देते, भगवान मोरे दे काम बिगड़ गे, भगवान मोरे दे काम ला बना देबे। माने नरियर चघे नी हे, भगवान ला प्रणाम करे नी हे, ते मांग डरे हस। ये हरे काम भावना। तब भगवान राम किहिस, जे निष्काम भाव से, हाँ, वैसे तो भगवान ला मांगे के जरूरत नहीं हे, काबर वो परमपिता परमात्मा सबके मन के अंतरात्मक बात ला जानथे, अउ ओह आवश्यकता ल घलो जानथे, एला का आवश्यकता हे। तोला जतका आवश्यकता हे, ओतका भगवान दे देथे। कभू कभू आदमी मन गुस्सा जथे, भगवान ला मैं मांगेंव नी दिस, भगवान ला मांगे ते नी दिस ना, त ते गुस्सा मत। हाँ। भगवान हा मांगबे तेला नी दे, जतका तोर आवश्यकता हे तेला देथे, तोर सुख के लिए देथे। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। हाँ? तो भगवान राम जी किहिस, लखन लाल जी, जे मन से, वचन से, कर्म से, निष्काम भावना से मोर शरण में आ जाथे, मोर भजन करथे, हमेशा ओकर हृदय में, ओकर हृदय कमल में मैं हा सदा विश्राम करथों, आराम करथों। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। भगवान राम जी लक्ष्मण ल कतेक सुंदर ज्ञान भक्ति के बात बताए हे। भगति जोग सुनि अति सुख पावा। लक्ष्मण जी ला बड़ा सुंदर लागिस, सुख पाइस भगवान राम के ज्ञान भक्ति वैराग्य ला सुन के। लक्ष्मण जी भगवान के चरण में सुंदर मस्तक नवा हे। एहि विधि गए कछुक दिन चारि। अइसे भगवान राम जी रोज अपन छोटे भाई ला ज्ञान भक्ति वैराग्य के बात बतात हे, अर्थात रामायण के संदेश हे। अपन से छोटे ला बड़ा मया करके हमेशा बढ़िया बढ़िया बात बताते रहना चाहिए, ज्ञान भक्ति वैराग्य के बात बताते रहना चाहिए। भाई, हमर जीवन में का करना हे हमला, जीवन कइसे सुंदर बनही, समाज के कइसे सेवा करबो, ये सब बात ला बड़े बुजुर्ग ला हमेशा छोटे ला बताते रहना चाहिए। ये भगवान राम जी के संदेश हे। अइसे सुंदर ज्ञान भक्ति वैराग्य के रोज बात बताए भगवान राम जी अपन छोटे भाई ला। कुछ समय बीतिस, अब कुछ समय बीतिस त होइस का भइया, बड़ा सुंदर घटना भगवान राम के जीवन में एक अउ घटना घटत हे। का घटना? सूर्पनखा, अजी सूर्पनखा, रावण के बहिनी, रावण के बहिनी, दुष्ट हृदय, दुष्ट हृदय, दुष्ट हृदय, दुष्ट हृदय, दारुण जस यहिनी, दारुण जस यहिनी। ताली बजाइए बड़े प्रेम से। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। हो राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा मैंने, अपनों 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 में देखा। चंवर डुलाते हनुमान जी, आज मैंने सपनों में देखा। लगे हनुमान जी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। जय हो। चारों तरफ चार खंभा गड़े हैं, चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार दीपक जलत हैं। चारों तरफ चार दीपक जलत हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई, स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम भाग में जानकी माई, बाम भाग में जानकी माई। और क्या देखा? चंवर डुलाते हनुमान जी, बोलिए जय जय सिया राम। चंवर डुलाते हनुमान जी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। देखो, अब जेकर जीवन में भगवान राम जी ज्ञान, भक्ति, वैराग्य के बीजहा ला बो डरिस लक्ष्मण जी के जीवन में, त अब ओकर जीवन में का आवत हे, तेला अउ देखो आगे। सूर्पनखा, कोन आगे? सूर्पनखा। ओकर बारे में तो सब झन जानत हो जी, सूर्पनखा कोन हे तेला, हे नहीं? सूर्प माने सूपा सही, सूर्प माने सूपा सही, नख, नख माने सब जानत हन नहीं? जेकर सूपा सही नख हे, उही सूर्पनखा हरे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, एक ठन उहू मतलब हे, जेकर सूपा सही नख हे, वो सूर्पनखा हे। आजकल कई झन मन नहीं अलकरहा, वो अइसे खखोलही नहीं त अतेक अकन मांस निकल जही, तेकर लइक रखे रथे नख ला। देखे हो, देखे घलो, अइसे खखोलही ना, अतेक अकन मांस ला निकाल डरही का कर। हाँ, बड़े बड़े नख मन ला रखे रथे, ओमे पालिश लगाए रथे एकदम स्पेशल। सूर्पनखा, ओला सूर्पनखा कबे त कोई फरक नहीं पड़े। काबर ओकर सुपर सही नख हे, सूर्पनखा हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तुमन गुरेर के मत देखो, तुमन ला नहीं कहात हूँ। बोलो बांके बिहारी लाल की जय। सूर्पनखा, जेकन सुपा सही नाक हे। कब? पति खतम हो गे हे, तेकर बाद भी 16 सिंगार करे हे, अउ 16 सिंगार करथे, अउ 16 सिंगार करके पराया पुरुष ल देखथे, वही तो सूर्पनखा हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अब भगवान राम जी अउ लखन लाल जी, माता जानकी जी के जीवन में सूर्पनखा के प्रवेश। हाँ? सूर्पनखा रावण के बहिनी, रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। सूर्पनखा के अतेक आदत खराब हे, अतेक आदत खराब हे, त सूर्पनखा के बारे में गोस्वामी तुलसीदास जी लिखिस ना, त सबले पहिली सूर्पनखा के साथ में ओकर भैया के नाम ल घलो लिखिस। ओकर भैया का नाम? सूर्पनखा के भैया के गा? रावण। सूर्पनखा के भैया का नाम? रावण। त रावण कइसे रहिसे? दुष्ट हृदय। अउ सूर्पनखा कइसे रहिसे? वो दुष्ट हृदय। रावण के का काम? संत महात्मा मन ला दुख देना, तकलीफ देना, जे भजन करत हे ओला तकलीफ देना, दुख देना, ये रावण के काम रहिस। हाँ। अउ ओकर दाई का काम रहिस, रावण के दाई के? हाँ, बने करे बेटा। ओकर ददा का काम रहिस? ओहो, संत मन ला तकलीफ मत दे कर बेटा, ओकर बाप के काम रहिस। लेकिन सूर्पनखा कइसने रहिस हे? अपन भाई सही। तेकर सेती सूर्पनखा ला जब लिखिस ना, त रावण ला घलो लिख दिस। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ। लेकिन मंदोदरी कइसे रहिस? मंदोदरी पतिव्रता नारी हे। मंदोदरी जब भी रावण के सेवा करे ना, पांव ला दबात रहय, त माता मंदोदरी रावण ला समझाय, महाराज, साधु संत मन ला तकलीफ मत दे करो महाराज। संत मन के हृदय में भगवान के वास रथे। संत मन के श्राप लग जथे ना, तो बड़े बड़े बल वाला मन, बड़े बड़े तेजस्वी मन ह घलो साधु संत के श्राप में समाप्त हो जथे। महाराज, मैं तुहर मन से निवेदन करत हूँ महाराज, संत मन ला तकलीफ मत दे करो महाराज। चुप रहो मंदोदरी, क्या तुम नहीं जानती हम दशानन रावण हैं? इंद्र हमारे घर काम करने आता है, वरुण जल भरता है, पवन झाड़ू लगाता है, अग्नि देवता चूल्हा जलाता है। ऐसे रावण को तुम डरवाती हो, निकल जाओ यहां से। I am Dashanan Ravan. Mandodari जान डरिस एकर काठी परने वाला हे, तेकर सेती इसने गरजत हे। अच्छा बात ला जे नहीं समझही, मतलब ओकर नहीं केरा पान बंधाए के बेरा होगे। हाँ। जे पतिव्रता नारी के बात ला नहीं समझही, समझ जा ओकर बर नावा धोती के तैयारी करे लागही, ले लागही। हाँ? जे अच्छा बात ला नहीं समझिस ना, समझ जा ओकर उल्टा खटिया म सुते के टाइम आ गे हे। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ? त जेकर भाई हा अपन आदत ला बिगाड़ डरे हे, ते अपन बहिनी ल समझा के राख सकथे का? राख डरही। सूर्पनखा ल समझा के नहीं राख सकिस रावण ह। अउ सूर्पनखा कहाँ चल दिस भैया? पंचवटी सो गई केबारा, अउ देखि विकल भय जुगल कुमारा। पंचवटी पहुंच गए। पंचवटी, पंचवटी मतलब उहां पांच ठन अइसे पेड़ हे, जे पेड़ के नाम से ही ओ जगह के नाम पंचवटी पड़े। बट वृक्ष एक, पीपल वृक्ष दो, आंवला वृक्ष तीन और बेल वृक्ष चार और एक अउ वृक्ष हे जेकर नाम मोला याद नहीं आत हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अइसे पांच वृक्ष हे, जेकर कारण वो जगह के नाम पंचवटी पड़िस। तो भगवान राम जी उहां रहिस हे जमाना। भगवान राम जी उहां रहिस हे माता जानकी लखन लाल जी के साथ में। तो सूर्पनखा उहां पहुंचिस। सूर्पनखा जाते साठ देखिस भगवान राम ला, ओहो, कतेक सुंदर हे, कतेक सुंदर हे। बिकल हो गे भगवान राम जी अउ लक्ष्मण लाल जी ला देख के बिकल हो गे, व्याकुल हो गे। माने एक कामनी स्त्री के तरह, कामनी स्त्री जइसे कोई पुरुष ला देख के बिकल होथे, वइसे ही सूर्पनखा बिकल हो गे, व्याकुल हो गे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, भ्राता पिता पुत्र उरगारे, भ्राता पिता पुत्र उरगारे, पुरुष मनोहर निरखत नारी, पुरुष मनोहर निरखत नारी। ओ होई बिकल सक मनहि न रोकी, जिमि रवि मणि द्रव रवि ही बिलोकी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। अपन आप ला नी रोक सके सूर्पनखा हा। सोचिस, ये दोनों नवयुवक बड़ा सुंदर हे, मुलाकात करना चाहिए। त मुलाकात करे बर ये मैं अलकरहा दिखत हों, रक्षसीन हों मैं हा। सूर्पनखा बने सुंदर दिखत रहिस होही गा, रक्षसीन हा। अउ सइघो कब के बुढ़िया हो गे रहिस हे, ते बने सुंदर दिखत रहिस होही। त सूर्पनखा का सोचिस, ये दोनों राजकुमार बड़ा सुंदर दिखत हे, त मोला भी सुंदर बनना चाहिए, काबर उकर मन कर मोला जाना हे। त सूर्पनखा का काम करे हे, रुचिर रूप, रुचिर रूप, अपन रुचि के हिसाब से अपन रूप ला बनाइस। हाँ। अब संत मन का कथे, अपन रुचि के हिसाब से अपन रूप ला मत बनाव, दूसरा के रुचि के हिसाब से अपन रूप ला बनाव। अब हाना म कहे घलो हे भाई, अपन रुचक भोजन, अपर रुचक सिंगार। तोला रुच गे ते भोजन ला कर, हाँ। अउ दूसर ला रुच गे ते सिंगार ला कर। उही सिंगार ह अच्छा सिंगार हे, जे दूसरा ला बढ़िया लाग गे। दूसरा ला बढ़िया लागे तेल सिंगार ला कर, लेकिन आजकल उल्टा हो गे। हाँ, अपन रुचक भोजन नहीं, पर रुचक भोजन चलत हे। हाँ, ले, ले, पी ले ना। आज मोर बर्थडे, पी ले ना, अइसे कही तहन पी डरिस हो। अउ ओ घर वाली कहाथे, "ते काबर पी ले जी?" "नहीं, वो संगवारी थोकन पी ले, बर्थडे कही तहन पी ले।" ऐसे नहीं, अपने मर्यादा को समझें, अपने धर्म को समझें, दूसरे को रुच जाए ऐसे भोजन कभी ना करें। आप अपने धर्म को सोचकर समझकर भोजन करें। अउ पर रुचक सिंगार, पर ल जे अच्छा लाग गे ते सिंगार करो। आजकल उल्टा चलत नहीं, दूसर ल रुचत तेल हमन खावत हन, अउ अपन ल रुचत तेल पहिनत हन। आजकल तो अइसे अइसे मेकअप आ गे हे ददा, छोकरा मन अइसे चुंदी रखे हे, अतकीच में जान मानो खरगोश चारा कस जागे हे, बाकी टाटरी करवा डरे। अतकीच में जागे रथे, ये दिन टाटरी। ओहो, का स्टाइल हे, रंग रंग के रखत हे। बाप जियां तभो ल मेछा ल मुड़वा डरे हे, हैं? कुर्ता अइसे पहिने हे, ब्लाउज का कबे। फुल पैंट अइसे पहिनत हे, पाछू डहान बोचके परत हे। माने दूसर ला रुच जाए अइसे ओह सिंगार करबे नी करत। सूर्पनखा घलो कुछ अइसे काम करिस, रुचिर रूप, अइसे रुचि के हिसाब से रूप बनाइस। हाँ, मायावी रहिस ना, एकदम हाथ ला अइसे करिस नहीं, लक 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 अइसे कहि के, ओ सर्वांग सुंदरी बन गे। हाँ, पटवा डोरी असन चुंदी रहत, एकदम घुंघरालू घुंघरालू। जानो मानो के एकदम चिक शैम्पू म धोए के बरोबर लक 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 चुंदी चमकत हे। काय मशीन धर रही ते ददा, रोपा उखाने कस पांत धर के इससे पातर बना डरिस यहाँ देला। रंग रंग के निकले हे, मस्त करिया पालिश करिस, यहाँ दे होंठ में रंग वाला रंगा डरिस, लाली वाला। सुंदर सुंदर कपड़ा पहिनिस, मस्त एकदम, पाँव में पायल पहिरे हे, छाम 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 चूड़ी बाजत हे। ले त नानमुन सिंगार करिस गा। अतेक सुंदर श्रृंगार करिस ओहा, माने कोई देखे त देखते साठ मोला देख के मोहा जाए, अइसे सुर्पनखा श्रृंगार करे। अउ अतेक बेकार घलो श्रृंगार ह आदमी ल अतेक बेकार बना देथे, त श्रृंगार ह घलो कभू-कभू नहीं, हाँ, श्रृंगार घलो कभू-कभू मर्यादा से बाहर हो जाथे। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। भगवान अतेक सुंदर बना हे, तेकर बावजूद अउ कतको झन भगवान के बनाय ल मन नी करे, अउ श्रृंगार करे ल धर लेथे, त उही श्रृंगार ह मर्यादा से बाहर हो जाथे। बोलिए सतगुरुदेव भगवान की। जय। हाँ, श्रृंगार भी ओतकी करो, जतका ह मर्यादा म रहय। कपड़ा सुंदर पहिनो, जे हमन ला मर्यादा सिखाय, है नी भाई? कपड़ा भी बढ़िया सुंदर पहिनो, जे हमला हमेशा मर्यादा सिखाय। अब वो मर्यादा म रही के हम जे श्रृंगार ल करथन, उही श्रृंगार ह श्रृंगार ए। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। अउ जे श्रृंगार ल हमन कर लेथन, वो मर्यादा बाहर हो जाथे मर्यादा से, वो श्रृंगार ह श्रृंगार नोहे। बोलिए सतगुरुदेव भगवान की। अउ खास करके इहाँ नारी मन बर, माता मन बर, बहन जी मन बर श्रृंगार ला अउ बहुत विशेष बात लिखे। माता मन ला हमेशा मर्यादा में कपड़ा पहिने, हमेशा मर्यादा में बोले, हमेशा मर्यादा में चले। ये बात ला लिखे नहीं भाई। आप मंदिर जात हो, जरूर साथ में जाओ। मंदिर जा रहे हो क्या? हाँ, मैं भी जाऊंगी। बिल्कुल साथ में जाओ। कहाँ जा रहे हो? सिनेमा जा रहा हूँ। नहीं जाऊंगी। सिनेमा जात हे, बिल्कुल मत जाओ, मर्यादा से बाहर हे। त एती से आवाज आथे, मंदिर जाओगी क्या? बच्चे लोगों का कपड़ा धोना है। दूसरइया हफ्ता में फेर पूछ लेथे, हाँ, सिनेमा जाओगी क्या? महासमुंद जा रहा हूँ, मेकअप करके आती हूँ कथे। ओकर फटफटी नी निकले रहय, पहिली बइठ जाथे। बोलिए सियावर रामचंद्र की। त मंदिर जात हे त साथ में जाओ, पूजा करे बर जात हे साथ में जाओ, तीर्थ यात्रा करे बर जात हे साथ में जाओ, सिनेमा जात हे बिल्कुल मत जाओ। बोलिए सतगुरुदेव भगवान की। मर्यादा से बाहर हे। अउ तीन जगह बिल्कुल मर्यादा लिखे, भजन भोजन और नारी, ये तीन पर्दा के अधिकारी। भोजन करत हो मर्यादा में, भजन करत हो मर्यादा में। माता मन ला, बहिनी मन ला हमेशा मर्यादा में रहना हे। ये बात। कभू कभू हमी मन मर्यादा ल बिगाड़ डारथन, बिगाड़ डारथन नहीं? कइसे? नवा घरवाली लाने हे, गुपचुप खवाए बर दुकान लेगे। गुपचुप दुकान कहाँ लगे हे? बस स्टेशन में। मर्यादा से बिल्कुल बाहर न जाए। हमी मन मर्यादा ल भंग कर देथन। गुपचुप खाने चलो ना, फटफटी में बइठार दिस, गुपचुप खाने चलो ना। अउ फटफटी में बइठार के लेग गे। गुपचुप दुकान कहाँ हे? बस स्टैंड में। गाना चलत हे, खा लेबो गुपचुप रसदार। इसलिए यहू मन खोजत रथे। गाना चलत हे, ओकर गुपचुप दुकान कर जाके प्लेट में गुपचुप बनवा हे, अउ गुपचुप बनवा के अपन नेवन्नीन बिचारी नावा घरवाली ला, जे लाज के मारे घर में घलो मुंह ला ढांक के रेंगत हे, तेला का कहत हे, मुंह खोलो ना, मैं खिला रहा हूँ, मुंह खोलो ना, मैं खिला रहा हूँ। ओ बिचारी नेवन्नीन आहे गा, अतक बड़ के गुपचुप। अउ गांव के अउ बड़े बुजुर्ग देवर मन ह अउ खड़े हे, ओमन देखत हे, अतक बड़ के गुपचुप मुंह ल खोलत नी बने। त कइसे खुसरही गुपचुप अतक बड़ ह? थोड़ा और खोलो ना, थोड़ा और खोलो ना, त कइसे अतक बड़ खोल डारही मुंह ला, है नी? हम जानत हन ते मया करथस तोर घरवाली ला, गुपचुप खवानाच हे, त बढ़िया घर में ले जा, गुपचुप ला बढ़िया बना ले, अउ बना के ते ओला खवा, ओ तोला खवाही, ते ओला खवा, तोला खवाही, ओला कथे मया। त नहीं, बीच मार्केट में गुपचुप खवाए बर लेगे, ये मर्यादा से बाहर हे। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। अउ आजकल एक ठन गुल्फी निकले हे अलकरहा वाला, अतक मोट के करिया वाला नी निकले हे, मेला में जादा बेचाथे ओह, सुने, एक ठन लिही गुल्फी, मेला गे हे त। अब एक ठन गुल्फी ले एक घांव ओला चुहकाथे, एक घांव अपन चुहकत, एक घांव ओला चुहकाथे, एक घांव अपन चुहकत। ते देखबे नहीं तो लार टपक जही, भगवान कसम बता। त ये मर्यादा से बाहर हे। अच्छा बात हे, गुल्फी खाओ, मत खाओ नहीं, बढ़िया ले ले, बढ़िया आराम से बइठ जा, ते ओला खवा, तहूं अपन अलग से ले ले। त एक घांव वो चुहकत, एक घांव वो चुहकत हे, दूसर देखइया लार नी टपकही। बोलो सतगुरुदेव भगवान की। बिल्कुल मर्यादा में रहें, उस मर्यादा को तोड़ने के लिए आज शूर्पणखा जो है पार करना चाहती है। आगे देखो शूर्पणखा के साथ क्या होता है। बोल सियावर रामचंद्र की। पिंजरा के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, पिंजरा के मैना रे। हरि नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, पिंजरा के मैना रे। हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। ए दुनिया हे रंग रंगीला, सपना ये संसार हे। स्वारथ के सब मीत इहाँ हे, झूठा सब परिवार हे, झूठा सब परिवार हे, झूठा सब परिवार हे। ए दुनिया हे रंग रंगीला, सपना ये संसार हे। स्वारथ के सब मीत इहाँ हे, झूठा सब परिवार हे, झूठा सब परिवार हे, झूठा सब परिवार हे। ओ तोर तन मा राम रमा ले, तोर मन मा राम बसा ले, तोर तन मा राम रमा ले, तोर मन मा राम रमा ले। ओ तोर तन मा राम रमा ले, तोर मन मा राम बसा ले। पिंजरा के सुअना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, पिंजरा के मैना रे। हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। बोलिए सच्चिदानंद भगवान राम की। थोड़ा आवाज के साथ जयकारा हो, बोल सियावर रामचंद्र की। वाह भाई, सुर्पनखा हा अपन हिसाब से रूप बनाइस, एकदम मेकअप, अउ वो भी मेकअप कइसने, माया से मेकअप। हाँ, कंघी से नी कोरिस वो चुंदी ला, दर्पण से नी देखिस, माया से मेकअप करिस। अउ कतका मेकअप होइस होही, सोच के देखो। रुचिर रूप धरि प्रभु पहि जाई, आ बोली बचन बहुत मुस्काई। भगवान राम का डायरेक्ट गिस हो। हाँ, बोली बचन। थोकन बोलिस, लेकिन मुस्कइस ज्यादा। मुस्कुराना ज्यादा काम करिस। गिज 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 वाला स्टाइल। हाँ, एक कनक गोठियाए, गिज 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 हाँसे। देखो, रामायण में सीता के रोल का हे अउ सुर्पनखा के रोल का हे, दुनों ल बता हे। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ? सीता कोन हरे? जे मर्यादा में गोठियाए, मर्यादा के साथ देखे, मर्यादा के साथ चले, ओला कथे सीता। हाँ। जे अपन पति के सेवा करे बर 14 साल के लिए निकल गे, ओला कथे सीता। देवर सन में घलो गोठियाइस, त भाई कहि के, बेटा कहि के गोठियाइस, ओला कथे सीता। पराया पुरुष के साथ में भी बात करे हे त माता जानकी ओला देखे नइ हे। तृण धरि ओट कहत बैदेही, ओला कथे सीता। समझत हो ना? ओकर सेती सीता के आज पूजा होवत हे। बोलिए सीता मैया की। जय। अउ सुर्पनखा कोन ला कथे तेला जान ला। जे अपन हिसाब से मेकअप करिस, हाँ, अपन हिसाब से मेकअप करिस, उटपुटांग मेकअप, वो भी जेकर मांग सूना हे, हाथ में चूड़ी नइ हे, चूड़ी फूट गे हे, वो अतेक मेकअप करिस, अतेक मेकअप करिस, जे मर्यादा से बाहर हो गे, ओला कथे सुर्पनखा। होंठ में लाली लगाइस, मर्यादा से बाहर, ओला कथे सुर्पनखा। नख मन छोटे छोटे नी कटा हे, नेर कटर नी हे केहे बरोबर, अतक लंबा लंबा बघनिन बरोबर नख रखे हे, तेला कथे सुर्पनखा। अब मैं सुर्पनखा बर नी बतात हों, अभी थोकन पहिली अउ कहे रहे हों, सीता कइसने रही तेला अउ सुर्पनखा कइसे रही तेला बतात हों। गोठियाथे कम अउ गिजगिज गिजगिज जादा कथे, ओला कथे सुर्पनखा। ठीक हे, आवत हे ना समझ? ओकर सेती सुर्पनखा के कभी पूजा नइ होइस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तुहरो मन के पूजा हो जाही, तहू मन सीता बन जाव, सती सावित्री बन जाव, सती अनसुईया बन जाव, सती वृंदा बन जाव, दाई हो, तुहरो मन के पूजा हो जाही। ओहू मन कोनो दूसर नो हे, तुहरे मन सही बेटी ए, जेकर आज ये संसार में पूजा होवत हे। काबर? ओमन अपन आप ला जानिस, अपन आप ला पहिचानिस, मैं कोन हंव, ये संसार में मोर आना काबर होय हे, तेकर सेती उंकर पूजा होवत हे। तुहरो मन के पूजा हो जाही, तहू मन बेटी हो, ओहू मन बेटी हे। ओकर स्कूल मन में फोटो टंगा हे, आज स्कूल मन में, घर घर में ओकर पूजा होथे, ओहू बेटी हे। तलवार ला धर के घोड़ा में बइठे रथे ओहा, स्कूल मन में फोटो रथे। का नाम? थोड़ा जोर से बोलो। रानी। हाँ, ओकर घर घर में पूजा होथे, स्कूल मन में पूजा होथे। काबर? वो अपन आप ला जानिस, अपन आप ला पहिचानिस, मैं कोन हंव, ये संसार में मोर आना काबर होय। सब पढ़े हो कि नहीं ओकर बारे में स्कूल में? चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो। माने कोई नहीं पढ़े हो? त तहू मन बोलो ना, खूब लड़ी मर्दानी वह तो। बम्हनी वाली रानी थी कहा थी, झांसी वाली रानी थी। बुंदेले खरबोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। अंग्रेज मन सन लड़िस तलवार धर के, बेटी होके, ये देश मेरा है, यहाँ तुम लोग राज नहीं कर सकते, मर जाऊंगी लेकिन तुम लोगों का गुलामी, हाँ, नहीं सहन करूंगी। अंग्रेज मन सन लड़िस, जब ओकर तलवार चले, भांटा मुरई बरोबर काटे अंग्रेज मन ला। आई रे झांसी की रानी, भागो, पल्ला भागे अंग्रेज मन। ओकर सेती आज ओकर पूजा होत हे, लक्ष्मी बाई के। हाथ में का धरे रहिस हे? का धरे रहिस? तलवार। ओकर सेती पूजा होवत हे। आजकल के झांसी की रानी मन हाथ में का धरे हे? हैं? हाथ में टच मोबाइल, एंड्रॉइड। अंग्रेज मन भागही, नंबर देबे काकी, कहू तीर में आ जाही। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। हाँ, तो झांसी की रानी बन जाव, तुहरो पूजा हो जाही। हाँ, मैं आप मन ला सीता मैया अउ सुर्पनखा के आचरण के बारे में काबर बताएंव? एकर सेती हमर छत्तीसगढ़ के बेटी मन सीता बन जाय, सुर्पनखा नहीं। आज देखत हस, हमर छत्तीसगढ़ के बेटी मन, जेमन हमेशा व्रत धारण करने वाली, उपास रहइया बेटी मन हा, आज सब बंद कर दिस, उपास बंद हो गे, व्रत बंद हो गे। मर्यादा में रहत रहिस ते मर्यादा से बाहर होवत हे। मोर मोबाइल में, व्हाट्सएप में आहे, 15-16 साल के छोकरी मन स्कूल में सिगरेट पियत हे, अउ अपने मन वीडियो में खींचे हे अउ खींच के भेजे हे। कतको झन कर गे होही व्हाट्सएप में। 15-16 साल के छोकरी लइका मन, स्कूल के लइका मन हा अपने मन सिगरेट पियत हे, अपने मन वीडियो खींच के भेजे। बताव, आज कहाँ जात हमर देश, हमर छत्तीसगढ़? जे बेटी मन हा हमेशा पूजा पाठ करे, अपन दाई ददा के सेवा करे, हैं? हमेशा मर्यादा में रहय, मर्यादा में कपड़ा पहिने, ओमन मर्यादा से बाहर होत जात हे। बेटी मन फुल पैंट पहिरत हे, टी शर्ट पहिरत हे, कस्तूरी होय के हे बरोबर रेंगत हे। हैं? बेटी मन गुटखा खाए के चालू कर दिस, बेटी मन सिगरेट पियत हे, का होही देश के, सोच के देखो। अउ सरकार का लिखे हे, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, त बेटा मन ला धर धर के पूजो, बेटा मन ला घलो पढ़ाओ, बेटी मन ला तक पढ़ाओ। ओमे एक ठन तुमन अउ जोड़ो, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी को संस्कार दो। बेटी को संस्कार देना भी तो जरूरी है। आप संस्कार दोगे तो गलत सलत कपड़ा नहीं पहनेगी, आप संस्कार दोगे तो गलत खान पान नहीं करेगी, आप संस्कार दोगे तो बड़े बुजुर्ग का सम्मान करेगी, आप संस्कार दोगे तो ससुराल और मायके दोनों को स्वर्ग बना के रखेगी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। और आप केवल पढ़ाई करवाओगे उससे, पढ़ाई करवाओगे, संस्कार नहीं दोगे, तो पता नहीं आगे क्या करेगी। इसलिए बेटियों को संस्कार, बेटों को संस्कार दो। घर घर में रामायण के पाठ हो। ये 100 रुपए के रामायण घर घर ला तारत हे, ते काकरो काकरो घर हवे, काकरो काकरो घर नहीं हे। अउ 10,000 के टीवी जे दुनिया ल बिगाड़त हे, ते सब घर हे। बोलिए सियावर रामचंद्र की। एक समय रहिस हे, जब बेटी अउ सास हा, बहू अउ सास हा जब टेलीविजन देखे, त सास हा जेकर बइठे रहय, तेकर बहू नी जाय। समय रहिस। आज देखो, हमर घर में जब हम टीवी देखे के समय आथे, तब बेटा घर में रथे, बहू घर में रथे, ससुर घर में रथे, सास घर में रथे, सबो झन बइठ के एक साथ टीवी देखथन। वो भी कइसने टीवी? हैं? वो विदेशी छोकरी मन के टेलीविजन ला देखत हन हमन। जेमन विदेश के छोकरी उटपुटांग कपड़ा पहिर के "मैं झंडू बाम हुई", उही ल मई पीला देखत हन। बताओ, घर के बहू अब कइसे मर्यादा में रही? अपन सास के इज्जत करही, ससुर के इज्जत करही, कुरा ससुर के इज्जत करही? तो निवेदन करत हों दाई ददा मन ला, सांझ कुन छोटे छोटे लइका मन ला रामायण पढ़ाव। बेटी मन ला दादी मन कहाव, "रामायण पढ़ो बेटी हो, हमर रामायण सुनबो।" पिताजी मन निवेदन करो, छोटे छोटे लइका मन ला रामायण पढ़ाव। घर के आचरण, घर के लइका मन के अंदर में आचरण डालो सुंदर, तब वो घर स्वर्ग बनही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। त कहाँ पाबे? वो तो संझा होही तहन डोकरी दाई कुर्सी धर के बइठ गे, "ला ना टूरी चश्मा ला, ला ना टूरी चश्मा ला, पहिनी तहाँ झपक ना टूरी बटन ला।" का आही वो? तोर ददा ही सज्जन सिंह ह। माने संझा के बेरा, रामायण सुने के बेरा हे, पूजा पाठ करे के बेरा हे, ते बेरा हा दिया बाती साथ निभाना साथिया म निकल जाथे। त वो घर के बहू कइसे सीता बनही? कइसे सीता बनही? उच कर कुरा ससुर, उच कर देवर, उकर देरानी, उकर जेठानी, सब झन मिल के टीवी देखत हे, ते बहू कभू मर्यादा करही? एक जमाना रहिस हे, एक समय रहिस हे, जब बहू घर में रहय, कुरा ससुर वहां कर ले आतिस ना, चलत रहिस हे, है कि नहीं? अब कुरा ससुर मन सिग्नल देथे, वो कुरा ससुर सोझे पेलत हे, सोझे बंद हो गे, खसई खोखई बंद। हाँ, कुरा ससुर यहाँ कर बइठे रहय, त बहू हा चार हाथ दुरिहा ल रेंगे, मुंह ला ढांक के। कइसे गा? मुंह ला ढांक के चार हाथ दुरिहा ल रेंगे। अब बहू हा दुरिहा रेंगत हे, भइया पेपर पढ़त हे कुरा ससुर हा, त बहू ओकर कर चाय धर के गे हे, "भइया चाय पी लो ना।" त ओला राखी पहिना डरना तोर भइया हे। कुरा ससुर कुरा ससुर होथे, भइया भइया होथे। एकर कारण का हे जानथो? हमन बेटी ल पढ़ाए जरूर हन, लेकिन संस्कार नइ देहन, तेकर कारण हे। बेटी पढ़ डरे हे, मैट्रिक, बीए पास हो गे हे, लेकिन ओला संस्कार नइ देहन। दाई ददा ओला समझा के नइ भेजे हे, तोर कुरा ससुर भइया नो हे, कुरा ससुर। कइसे? इसलिए बेटी को संस्कार दो, बेटी को आप संस्कार दोगे तो सीता बनेगी, और बेटी को केवल आप पढ़ाकर संस्कार नहीं दोगे तो शूर्पणखा बन जाएगी। बोले सियावर रामचंद्र की। शूर्पणखा भगवान कर चल दिस, अउ चल के जाके किहिस का, तो सम पुरुष, तो सम पुरुष, न मो सम नारी, न मो सम नारी। यह संजोग, यह संजोग, यह संजोग, यह संजोग, विधि रचा बिचारी, रचा बिचारी। दो दिन के जिनगानी हे जग मा, दो दिन के झिन गालिन जग मा, सबला परही जाना रे। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया रे आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ओ दू दिन के जिनगानी हे जग मा, दू दिन के जिनगानी हे जग मा, सबला परही जाना रे। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया रे आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया रे आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। जाही जवानी, आही बुढ़ापा, जाही जवानी, आही बुढ़ापा, जिनगी के फूल मुरझाही, जिनगी के फूल मुरझाही, जिनगी के फूल मुरझाही। तेल रहत ले दिया ह बरही, तेल रहत ले दिया ह बरही, आखिर मा बुझ जाही, आखिर मा बुझ जाही, आखिर मा बुझ जाही। कोन जनी कब कतका बेरा, कोन जनी कब कतका बेरा, जीव हर तोर छुट जाही रे। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया रे आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया रे आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। ए भैया गा आना राम गुन गा ले, ए मनवा रे आना राम गुन गा ले। बोलिए जय जय श्री राम। जय जय श्री राम। अउ सूर्पनखा ना, सूर्पनखा के आचरण अउ माता जानकी जी के आचरण ला मैं आप ला एकर सेती बतात हौं, तो घर घर में जानकी हो, सूर्पनखा नहीं। सूर्पनखा आगे का काम करिस? भगवान राम कर गिस, अउ भगवान राम ल किहिस, "तो सन पुरुष न मो सम नारी।" भगवान राम ल कहत हे सूर्पनखा, "तोर सहिन पुरुष नहीं हे, न मोर सहिन नारी नहीं हे।" कहा डायरेक्ट, इनडायरेक्ट। ले बता। अब ओकर माता जानकी चुप्पे बइठे हे ना, कुछुच नहीं कहत हे। त देखो, उही ल जानकी कथे। जानकी का करत हे, तेला देख लो। माने आप मन जान डरहू, जानकी के रोल कोन कोन निभात हे तेला। कोन जानकी हे तेला तुमन जान डरहू, अतकीच बात में। अउ सूर्पनखा कोन हरे तेला जान डरहू। सूर्पनखा भगवान कर गिस अउ भगवान कर जाके किहिस, "तोर सहिन पुरुष नहीं हे, मोर सहिन नारी नहीं हे।" अब ओतका म चुपचाप बइठे हे माता जानकी ह। उसने मान लो जाए आजकल कोई बहन जी के पति देवता कर आके कोनो बगल वाली छोकरी कहाय, "तोर सहिन पुरुष नहीं हे, मोर सहिन नारी नहीं हे," त तुमन देखत रहू, हपाट हपाट के नहीं मारहू ओला, तोन मुर्दा ल अइसे कहिके। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ईमान से घिल्ला घिल्ला के मार डरहू तुमन। लेकिन माता जानकी ना, माता जानकी मर्यादा से बंधे हे। भगवान राम जी हावे ना, रघुनायक जी हावे, माता जानकी चिटपोट नहीं करत। अउ वो सूर्पनखा गिज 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 करत गिस, भगवान कर एकदम अइसे मटकावत। अउ जाके, "तोर सहिन पुरुष नहीं हे, मोर सहिन नारी नहीं हे।" भगवान राम कथे, "ले गोठिया ले, जतका कन तोल गोठियाना हे ततका।" अउ का कहत हे सूर्पनखा हा, "यह संजोग," संजोग माने मिला, विधि रचा बिचारी। तोर हमर मिलन ला ब्रह्मा जी बनाए हे। देखत हस, नानमुन विचार के बोलत हे सुर्पनखा। तोर हमर मिलन ला ब्रह्मा जी बनाए हे कहत हे। भगवान राम ओतका बेले कुछुच नी कहे हे ना, चिटपोट नी करे हे भगवान राम हा। ले गोठिया ले, जतका गोठियाना हे ततका। आखिरी में तोर कार्यक्रम होही कि भगवान। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ। अउ का कहा सुर्पनखा हा, मम अनुरूप पुरुष जग नाही, अउ देखेउँ खोजि लेकु तिन माही। मोर सहिन, एती ल देखना कि भगवान राम ले, एती ल देखना, मोर सहिन, हाँ, मोर सहिन सुंदर स्त्री अउ कोई नहीं। हाँ, ना मोर बर अउ कोई संसार में पुरुष नहीं हे किहिस। हाँ, मोर बर अउ कोई संसार में पुरुष नहीं हे, मोर लइक, मोर लइक माने मोर अतका सुंदरता, सुंदर वाला, सुंदर चेहरा वाला, जे मोर सन फब सके, अइसे कोई नहीं हे संसार में किहिस। नानमुन बात बोला सुर्पनखा। माने ये बात ला आज भी कई झन दोहराथे, आज भी कई झन दोहराथे। तो समझ जाओ वही सुर्पनखा है। बोलिए सियावर रामचंद्र की। जो ये बात बोलती है, तोर सहिन सुंदर पुरुष नहीं है, न मोर सहिन सुंदर नारी नहीं है, वही सुर्पनखा है। अपने विवाह की बात स्वयं पुरुष से करती है। एक युवती कन्या अपन बिहाव बात ला स्वयं छोकरा सन गोठियाए, एक छोकरी अपन छोकरा सन में स्वयं बिहाव के बात ला गोठियाए, वही सुर्पनखा है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। और जो मर्यादा में पिता की मर्यादा को लेकर के, पिता जो कहता है उस मर्यादा को हृदय में धारण करके जो बेटी पिता के आशीर्वाद, माता के आशीर्वाद और कुटुंब कबीला के आशीर्वाद के साथ में विवाह करती है, वह सीता है। और जो अपने विवाह की बात स्वयं करती है, वही सुर्पनखा है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। समझ आथे ना, सीता अउ सुर्पनखा के बारे में बतात जात हे। मने सीता का करिस अउ सुर्पनखा का करिस। फिर सुर्पनखा का कहत हे, देखेउँ खोजि लोक तिन माही, तीनों लोक ला खोज डरे हों, मोर लइक पुरुष नहीं हे, मोर अनुरूप। ताते अबि लगि रहउँ कुंवारी, ओकर सेती अभी तक कुंवारी हों। नानमुन लबारी मारत हे। थोर लबारी मार दिस। ताते अब लगि रहउँ कुंवारी, अभी तक कुंवारी हों मैं हा। अब सब झन जानत हो, ओकर बिहाव हो गे हे, ओकर घर वाला के नाव विद्युत जीवा, ओकर घर वाला के नाव विद्युत जीवा। विद्युत माने करंट। हाँ, ओकर जीभ में इतना करंट रहिस हे, ओकर घर वाला के, ओकर शरीर में इतना करंट रहिस, इतना पावर रहिस, पावर, पावर। तो ओकर पावर ला देख के रावण तक डर्राय, रावण तक डर्राय। अब ये छोकरी हा रावण के अनुरूप अपन दई ददा के हिसाब से बिहाव नी करे रहिस सुर्पनखा। उसने घूमे फिरे बर रोज जाय, हाँ, स्कूटी ल धरे अउ भुर्र के चल दिस। ये त आज आहे नी, न अपन भाई सन आहे, न अपन भौजी सन आहे, एके झन झपा गे, तेकर ले जंगल ले आगे। उसने एके झन घूमत फिरत देखिस विद्युत जीवा ला, बने सुंदर हे, सुंदर हे, तहन मीठ मीठ गोठियाइस, दुनों झन के मन आगे, उही डहन बिहाव कर लिस। तो ऐसा कभी ना करें, ये मर्यादा से बाहर है। अब विद्युत जीवा ल देखिस, रावण के दिमाग खराब हो गे, अरे ये तो मेरे से ज्यादा पावर वाला है, मतलब मैं त्रिलोकपति बनना चाहता हूं, लेकिन ये त्रिलोकपति बन जाएगा तो मुझे इसका दासत्व स्वीकार करना होगा, मोला दास बने लाग जाही। हैं? और मैं ये कभी नहीं चाहता मैं अपने दामाद का दास बनूं। विद्युत जीवा ल धोखा से मरवा दिस, बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, धोखा से मरवा दिस। सुर्पनखा के घर वाला रावणे मरवाय, नानमुन अधर्मी हे वो। माने अपन बहिनी के मांग ला स्वयं उजाड़े हो। ये बात ला सुर्पनखा जानिस, जाने बर नहीं जानिस नहीं। कथे भैया, माने ते ह मोर घर वाला ल मरवा देस, मोर मांग ला सूना करवा देस। आज ही मैं कसम खावत हों, अइसे कुछ योजना बनाहूं, त मैं ह नहीं, मोर हाथ के चूरी ल फोरे हों, तइसने लंका के जतका माईलोगिन हे, जतका रक्षसिन हे, ते अपन हाथ के चूरी ल नी फोरही त मैं सुर्पनखा नो हों। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, तेकर सेती ये भगवान ला चुनत हे, सुर्पनखा जानत हे। यही है लंका का काल, यही है लंका का विनाशक। इसी के साथ में मैं खेल रचाऊंगी और पूरा लंका में जितना राक्षस है उसको मरवाऊंगी और राक्षसियों को विधवा बनाऊंगी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ये योजना बना के सूर्पनखा गिस। लेकिन ओकर ऊपरी भाव ला हमन जानथन, अंदर के भाव ला नहीं जानन। भगवान राम ला का कहिस? अंदर के भाव देखो सूर्पनखा के, तोर सहिन पुरुष नहीं है, मोर सहिन नारी। अउ सिरतोन में भगवान सहिन अउ कोई पुरुष हे का? भगवान सहिन अउ कोई पुरुष हे? ओकर काम देखो, काम। निश्चरहीन करौ मही, पन उठाय पण किन्ह, भुज उठाय पण किन्ह, सकल मुनि के आश्रम जाई जाई सुख दीन्ह। भगवान का कसम खा हे? निशाचरों को धरती से समाप्त कर दूंगा, ये कसम खा हे। अउ सूर्पनखा का कसम खा हे? सूर्पनखा घलो उहीच कसम खा हे का जी, निशाचरों को धरती से खाली करवा दूंगी। माने दुनों झन के कसम एके हे नहीं, एके हेबे नहीं। तेकर सेती सूर्पनखा किहिस, तोर सहिन पुरुष नियन, मोर सहिन नारी। माने भगवान भी उही प्रण करे हे अउ सूर्पनखा घलो उही प्रण करे। यह संजोग विधि रचा बिचारी। ये सूर्पनखा के भाव हे, लेकिन हमन ऊपरी ल देखथन, अंदर ल नहीं देखन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लेकिन आप मन से निवेदन हे, आप मन हमेशा सती अनसुईया के आचरण करो, माता सीता के आचरण करो। सूर्पनखा हे तौन भगवान रामचंद्र जी कर गिस अउ रामचंद्र जी कर जाके कहे ल धर लिस, भैया, सीतहि ताते अब लगि रहव कुमारी, अउ मनु माना कछु तुमहि निहारी। मोर लइक पुरुष नहीं मिलिस, तेकर सेती मैं अभी तक कुंवारी, लेकिन तोला मैं देखेंव ना, मोर मन कुछ माड़ गे, कुछ मोला थोड़ा रिलैक्स होइस, बने लागिस। अतका गोठियात ले भगवान राम कहीच नहीं बोले हे ना। अतका गोठियावत ले, सूर्पनखा गोठियावत ले भगवान राम कुछुच नहीं बोलिस। अब भगवान राम जी काय कहिस देखो, सीतहि चितहि कही प्रभु बाता, अहइ कुमार मोर लघु भ्राता। सीतहि चितहि कही प्रभु बाता, अहइ कुमार मोर लघु भ्राता। अहइ कुमार मोर लघु भ्राता। भगवान राम जी हा पहली माता जानकी डहान ला देखिस, सीतई चितई, सीता चितई। भगवान राम हा सीता मैया ला देखिस अउ सीता मैया डहान ला देख के सूर्पनखा सन गोठियाइस। अहइ कुमार मोर लघु भ्राता। देवी जी, कथे ते कहाथस ना, मैं कुंवारी हों, लेकिन मैं कुंवारा नहीं हों। ये देखो, मेरे धर्म पत्नी है सीता। त सूर्पनखा वो डहान ला जगजिग जगजिग करत ओकर भाई डहान ला देखिस। भगवान राम कथे, वो मेरा छोटा भाई है। अहइ कुमार मोर लघु भ्राता। मोर छोटे भाई कुंवारा हे। कुंवारा हे मतलब बिहाव नहीं होय हे, नहीं कहिस भगवान राम हा। कुमार के मतलब का होथे? कुमार, कु धन मार। जो कुमार्ग में चलने वाला है, उसको जो मारता है, उसी का नाम कुमार है। तो मेरा छोटे भाई कौन है? कुमार है। जो कुमार्ग में चलता है, उसे ये खत्म कर देता है। हाँ, सूर्पनखा कथे, तो उसके पास जाऊं? अइसे कहिस। भगवान राम कथे, देखो, ट्राई अगेन। एकदम मटमिट मटमिट करत ओकर कर गिस, गिज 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 गिज, हाय, अइसे करत। लक्ष्मण कथे, देख, ये कहाँ झपाए बर आगे मोर संग? ते कथे, तोर भैया मोला भेजे हे। कोन भेजे हे? तोर भैया मोला भेजे हे। काबर? बिहाव करे बर। लक्ष्मण कथे, देख, नहीं, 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 नहीं बने। मैं ओकर दास हूँ, वो राजा हे, वो तीन चार ठन बिहाव कर लिही तभो बन जही, लेकिन मैं बिहाव नहीं करूँ। अब मोर सन बिहाव करबे त तोला का सुख मिलही? मैं दास हूँ, मैं हाथ गोड़ के चपकइया हूँ, मोर सन बिहाव मत कर। कथे, ओकरे कर जा। फेर भगवान कर भेज दिस, भगवान कथे, ओकर कर जा। फेर लक्ष्मण कर भेज दिस। अब वो घेरी बेरी अइसे अइसे होइस तहन ओकर दिमाग नहीं खराब हो गे गा? उसने तुमन करत हो, त एला खा दूहूं कि सीता डहन दौड़िस। भगवान राम इशारा कर दिस, लक्ष्मण, जमा किस, अउ निकालिस लक्ष्मण जी तुनीर, या! नाक ला चक ले काट दिस, अउ कान ला घलो चक ले काट दिस। बोल सियावर रामचंद्र की। सुर्पनखा के का हाल होइस ना, देखेव ना? तो अपने अंदर में वो भाव उत्पन्न करें जो सीता की भाव है। अच्छा भाव हा सीता के हरे, अउ खराब भाव हा सुर्पनखा के हरे। हमर भीतरी में रावण भी हे अउ हमर भीतरी में राम भी हे। जे आदमी अच्छा कार्य करथे, अच्छा कर्म करथे, सदुपयोग करथे, सदाचार करथे, परोपकार करथे, उही राम हे। अउ दूसर ला दुख देथे, दूसर ला तकलीफ देथे, हमेशा दूसर ला पीड़ा देथे, उही रावण। जे नारी हमेशा मर्यादा में रथे, पति ला मर्यादा के लिए, पति के साथ में मर्यादा के पालन करथे, देवर के साथ मर्यादा के पालन करथे, ससुर सास के साथ में मर्यादा के पालन करथे, उही सीता हे। अउ मर्यादा ला लांघ के जेहा अपन कृत्य करथे, उही सुर्पनखा हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो आप सबसे सादर विदाई के पहली मैं आप मन ल निवेदन करना चाहूँ, पीला बत्ती जल गे हे, आप मन ला कभी भी आवश्यकता हो, एक दिवसीय राम कथा, भागवत कथा, महाभारत कथा या दो दिवसीय, तीन दिवसीय, पांच दिवसीय, सात दिवसीय, तो आप मन केवल फोन करके ही हमला बुला सकथो। हमन कोई ज्यादा दूरिहा के नोहन, लालपुर परसदा फिंगेसर लगे, तो हमर गांव के नाम परसदा, संत राम शरण नाम हे। आप मन ला कभी भी हमर यूट्यूब में वीडियो देखना होही तो केवल संत राम शरण लिख के सर्च मारना, आप ला बहुत सारा वीडियो मिलही, ठीक हे। अउ गणेश पर्व हे, दुर्गा पर्व हे, छठी पर्व हे, आप मन बुला सकथो। हमर बहुत अकन कार्ड हमन समिति वाला भैया मन ला देबो। ये हमर कार्ड हे, एक तरफ हमर फोटो हे, एक तरफ हमर गुरुदेव जी के फोटो हे, सिरकट्टी वाला गुरुदेव जी के। नीचे में हमर नंबर हे। ये बहुत अकन कार्ड आप मन ला दे के जाबो। कभी भी आप मन ला आवश्यकता होही तो आप मन केवल फोन करके ही बुला सकथो। बोलिए सियावर रामचंद्र की। आइए बड़े प्रेम से माता जी के भजन। आदिशक्ति महामाया मैया जो आपके क्षेत्र में है, जतमाई माता, ओकर भजन करना है। सब ला ताली बजा के बोल शेरा वाली मैया की। महिमा हे तोर महा हो, महिमा हे तोर महान वो मोर जतमई माता, महिमा हे तोर महान, मोर जतमई माता, महिमा हे तोर महान, महिमा हे तोर महान हो, महिमा हे तोर महान हो, मोर जतमई माता, महिमा हे तोर महान, मोर जतमई माता, महिमा हे तोर महान। महिमा हे तोर महान हो, मैया हो, दाई हो। महिमा हे तोर महान वो मोर जतमई माता, महिमा हे तोर महान, मोर जतमई माता, महिमा हे तोर महान। ताली बजा के। ब्रह्मा विष्णु तोर गुण गावे, मैं तोर गुण का गावंव। हे ब्रह्मा विष्णु तोर गुण गावे, मैं तोर का गुण गावंव। सूरज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। सूरज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। ब्रह्मा विष्णु तोर गुण गावे, मैं तोर का गुण गावंव। सूरज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। सूरज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। ओ, महिमा हे तोर महान। ओ, महिमा हे तोर महान, ओ मोर जगमई माता, महिमा हे तोर महान। मोर जगमई माता, महिमा हे तोर महान। महिमा हे तोर महान। ओ, महिमा हे तोर महान। ओ, मोर जगमई माता, महिमा हे तोर महान। मोर जगमई माता, महिमा हे तोर। ताली बजा के बड़े प्रेम से। मोर जगमई माता, महिमा हे तोर महान। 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 बोलिए जय जय गुरुदेव, बोलिए जय जय श्री राम। आप सबके श्री चरण में सादर प्रणाम करते हुए एक बार फिर गलती के लिए क्षमा मांगत संत राम शरण के डहार ले आप सबला सादर सत सत प्रणाम हे, सत सत दंडवत हे। बोलिए जय जय श्री राम। जय जय श्री राम।